बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज। हाँ। वीर अभिमन्यु पताल लोक के रस्ता पकड़े रागी। चलते चले जावत हे रागी महाराज। वाह जी वाह। एक दिन होगे, दू दिन होगे। अउ हुए दुए दिन चार। 8 दिन के ढोरिया बीत गे। 15 दिन के पाख। 15 दिन होगे वोला रेंगत पताल लोक के रस्ता में। हाँ। ओहो, बड़े बड़े सांप, बड़े बड़े सांप रागी। हाँ। अब जइसे पताल लोक पहुंचिस अभिमन्यु हा, त वो पताल लोक म एक ठन तरिया रहय। अच्छा। अउ तरिया के पार म बर के पेड़ रहय। हाँ। त वो बर के पेड़ म अभिमन्यु हे तेन चढ़ गे। वाह जी। रात कन रागी महाराज थोड़े नीचे म रही, वो ऊपर म चढ़ गे रहय वो। हाँ। अउ जइसे बिहिनिया 4 बजिस रागी, हाँ। त जतका पताल लोक के सांप रहय, बड़े बड़े सांप। वाह, वाह। का का सांप रहिस होही रागी, तभो बड़े एको ठन के नाम बता ना। डोढ़िया, पिटपिटिया, सढ़िया। वो पताल लोक के सांप हे। तब वो? पृथ्वी के सांप हे इहाँ के। त तैं बड़े बड़े कथस त कम डार रहिथे वो, असढ़िया। या बेला रहिथे। अउ एकल देव बड़का। अउ वो रागी महाराज जहरीला सांप ला बता। करकोटक नाग। हाँ। शेष नाग। हाँ रागी। हाँ। अउ का का नाग हे? अब जाना तो हे ना, आगे ले खाली स्थान छोड़ देथंव, तैं बता दे। कहाँ रहे अजगर? सांप के नाम याद नहीं हे। हाँ। हाँ। हो, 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 हो करे बइठे रहते हैं। बरहा का दांत दिखत बस ओतके ल जान। का करबे, ती करंट मारे में परेशान हो जात हंव मैं वो। अच्छा, देख लेबे, दांत ला बचा लेबे। वही ला मारत हंव काय? रागी, त तैं ह तो वो का पट्टा लगा हे दादा? फिर भी कइसे मारत भाई, समझ नहीं आत हे। रागी महाराज। हाँ। मुंह म मास्क लगा ले, मास्क। तो मुंह मास्क लगाबे तो डोकरी दाई खाही। त का चिंता करथस जी, त लगा के देख, आवाज निकलही धन नहीं तो। तो डोकरी दाई गाही का, त नहीं बबा गाही। रागी महाराज। हाँ। त पताल लोक के तरिया म जइसे 4 बजिस तहन बड़े बड़े सांप आवत हे। वाह जी वाह। जहरीला जहरीला नांग आवत हे रागी। जय हो। अतका सांप आवय वो तरिया म, त वो तरिया के पानी ह नइ दिखत, अतका सांप। हाँ। सिकबिक सिकबिक करत रहय रागी। हाँ। त उही तरिया म हीरा कली, मूंगा कली अउ रूपा कली नहाय बर आइस। अच्छा। कोन आइस हे? हीरा कली, मूंगा कली, रूपा कली। अउ सुंदर तीनों कली हे तेन हंस हंस के नहावत। नहावत हे। रागी। हाँ। तीनों कली तेन हंस हंस के नहावत हे जय। रे बहिनी हो। हाँ। चला रे जल्दी का नहावा, देरी हो जाही। टाइम होवत हे। है ना भाई? अउ जादा बेरा लगाहू दाई खिसियाही। हाँ, वो डहर जाना हे। त नारी हा, नारी मन हा कोनो जगह जाय रागी महाराज, उकर काम ला जानथस। कइसे? रूपा कली संझ के रहे नहा डरिस तो। हाँ। मारे रे रे अइसे घसे धन नहीं घस। हाँ, सरपंच भैया बनवा रहे थे, कसनो घसर रहे थे, ते चिक्कन हो जाथे। अउ हमर नारी जात के चुंदी चाहे एक बीता रहय, चाहे कनिहा भर रहय रागी। हाँ। हमर मन के का आदत हे? ओहो। झटकारे के आदत हे। स्टाइल हे वो हो। कइसे लागथे? तुहरो मन के मैं जानथंव रागी। हाँ। हाँ। कइसे? बता। नहीं, मत बता भैया। ओते धन नहीं होय, बता। हाँ रे भैया, अब तो का आदत हे। रागी, हाँ। अब उसने कोन करथे बता? नहीं जाना ना भाई। ओ दे फुतकी में बइठे तोर बबा हा। तोर डोकरी दाई हे, तहूँ चिन्हत नहीं, देख तो पहले। अब इमन फुतकी ल उठी नहीं तहन तुहरे मन सही। अउ उहू मन वइसने कर। तुहरे ल देखे होही ना भाई। कइसे हे? हाँ, सही बात तो वो। रूपा कली अइसे बाल ला झटकारत रहय रागी। हौ जी। झटकारत रहय त वो पेड़ म चढ़े रहय, तेला ओखर नजर ह तेन देख डरिस। हाँ। ये कोन हे चढ़े तेन ह? रागी। वो। अब अब्बड़ सुंदर दिखत हे। अच्छा। नदिया के तीर तीर। क्या बताऊं कहे रागी। वाह, वाह। भोलानाथ तोर पूजा ल 12 महीना नहीं होय, वरदान ला दे दे मोला पति। हाँ। इतना सुंदर पति दे हे मोला। रागी। वो। हीरा कली, मूंगा कली ल कहाथे, रूपा कली, जल्दी नहावा रे। अच्छा। दाई खिसियाही, चला, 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 कहिके। हाँ, टाइम हो गे। अदर कचर ओमन ला लेगे रागी। हाँ। आ थोकन दुरिहा म जाके कहाथे, "ए बहिनी, मोर सुरता ल तो देखत रे।" कइसे? मैं फुंदरा ल भुला गेंव रे। ओहो। लेवा तुमन जावा दाई चेता दहा। हाँ। अउ वो पथरा म कांच के अपन फुंदरा रखे हंव ना। हाँ। ए दे अइसने फुंदरा रागी ए दे। हाँ, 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 सही बात। फुंदरा ल मैं धर के आवत हंव। हीरा कली हा मूंगा कली ल कहिथे, "कस दीदी।" हाँ। तीनों बहिनी जिहां जाथन, जो भी कार्य करथन, तीनों सने तीन बिना अलग करन नहीं हमन। एक संग करथन। एके संग रखाबो त, सुतबो त, रेंगबो त, आबो त, जाबो त, पानी, कांजी, बहार, बटोर, बर्तन, भाड़ा। हाँ, सारी बूता। गोबर, कचरा सब ला। त कस रे, आज ये काय पाहे रे? हाँ। तेमा तुमन जावा, मैं आवत हंव कहाथे। वाह, वाह। मूंगा कली कहिथे, "चल ना वो दाई खिसियाही, तोर तो दुनिया भर के पंचायत।" अब दूनों बहिनी घर चल दी। आ ये फुंदरा ल भुलाए हंव कहिके आगे। अच्छा। आके पेड़ तरी खड़ा होगे। हाँ। अउ वो तुप्पा डहर ला देख के कहाथे, "का मरी का मसान, का टोना का जादू, मानुष तन होबे त उतर," कही। आजा। त भीमन्नू ह मानुष तन रागी उतर गे रागी। हाँ। अउ जइसे उतरिस तहां वो मंतर मारिस रागी। वाह, वाह। अउ मंतर मार के हाँ। अभिमन्यु ल बना दिस माछी। जय हो। अउ अपन खोपा में रख लिस रागी। हो जी। चलो, काबर खोपा म माछी बना के रखे त कोई दुनिया थोरे जानही। आहा। चलत हे रागी महाराज रूप। हो जी। तोर पागा के कलगी मैं रहिहौं बन के, तोर पागा के कलगी मैं रहिहौं बन के, तोर धोती म रहिहौं बन के, तोर धोती के किनारी म रहिहौं बन के, तोर लुगरा के किनारी म रहिहौं बन के, तोर लुगरा के किनारी म रहिहौं बन के, तोर खोपा म गजरा रहिहौं बांध के। जय हो। तोर खोपा म गजरा रहिहौं बांध के। तोर धोती म किनारी मैं रहिहौं बन के, तोर धोती म किनारी मैं रहिहौं बन के, तोर पागा म कलगी, तोर पागा म कलगी। तोर लुगरा के किनारी म रहिहौं बांध के, तोर लुगरा के किनारी म रहिहौं बांध के, हाँ। तोर खोपा म गजरा रहिहौं बांध के, तोर खोपा म गजरा रहिहौं बांध के, तोर खोपा म गजरा रहिहौं बांध के, तोर खोपा म गजरा रहिहौं बांध के। रागी, ए रागी महाराज, का कहत हे? का का सुने तो जो। बता ना। ले न भई गे ना। रागी महाराज। हाँ। अब ओला वो ले गे वो अपन खोपा म रख के। अच्छा। अउ जाके परवा म रख दिस ओला। हाँ। अब वो रूपा कली हा दिन मान होतिस नहीं रागी। हाँ। त कोनो दिन माछी, कोनो दिन सुआ बनाए। वाह, वाह। अउ रात होतिस तहन ओला मनखे बनाए। हाँ। कड़ू नगर बंगाला जानथस ना? हाँ, हाँ, सुने हन वो। उही प्रकार से वो पताल लोक के नारी हवय रूपा कली, ये ह करत हे रागी। जय हो। जइसे बिहिनिया होतिस त माछी, सुआ अउ कहीं बना देतिस, अउ रात होतिस त अभिमन्यु बना के ओकर सेवा बजाए। हाँ। हीरा कली, मूंगा कली कहिथे, "कस रे बहिनी, ये वो दिन के घर पता नहीं चला, चल तो रे जाबो रे।" कहीं पाए हे तइसे लगथे। लागत हे। आ दूनों बहिनी जाके रात के समय रागी महाराज गीच गीच दरवाजा ला एक लात मार दे। एक लात मारिस रागी महाराज। हाँ। दरवाजा फट से खुल गे। फूट गे। खुल गे वो। हैं? खुल गे। मैं फूल गे। टूट के फेंका गे। हाँ, वो देखे चेक खुल गे कहत हे। रागी, आ जाके देखिस ना, तो वीर अभिमन्यु पलंग म बइठे हे, अउ वो ओकर बर खाना बनात रहा। वाह, वाह। जाके हीरा कली, मूंगा कली कहिथे, "कस वो दीदी, हाँ। इही तोर फुंदरा ए वो, इही ल गंवा रहे वो। अच्छा। इही ह तोर फुंदरा ए। जेन दिन ले ये फुंदरा ह तोला मिले, हमला कुकुर नी पूछत हे।" हाँ। हैं? बोल, तोरे भर पति धन हमरो मन के पति ए ते। हाँ। नहीं दाई करा कहि के ला डसवा देबो। डसवा दे। रूपा कली कहिथे, "बहिनी, तोरो पति ए, एकरो पति ए, मोरो पति ए।" हाँ। अब तीनों बहिनी के एके सुनता होइस। वाह, वाह। अब तीनों बहिनी एके सुनता हो के ओकर सेवा बजाए लागिस। अच्छा। कोनो ह नहाए, त कोनो पानी, त कोनो खाना। हाँ। अभिमन्यु ह खाए गहूं गदा, त भुलाए दाई। दाई ददा। अतेक सेवा ला रात लागी। वाह। अइसने कहूं तुमन ला, हाँ। सेवा करइया मिल जाए झुमकहा तोला, त कइसे कर? अब का करही वो, जौन करही वो करही। कइसे झुमकहा? हव। काय हव? सेवा करही। कुछु समझना नहीं हव। चल घर में देरानी ल बतात हंव तो। कतका ही ना हव हव कहे सीखे हे, पता चलही। एखर मेरा डम्पलास करत हे, झन लागे का। समझ गे? चल, वो जइसने कही तइसने हव छव कहिथन। तोला फंसा दिही वो तीनों कली करा, अपन ह रेंग दिही। पांड़े चक्रधारी वो, एकर चलही तो ओकर कहाँ चलही? पांड़े चक्रधारी जेकर पीछू पर गे ना, हैं? तेकर लोटा बचे धारी। एत कहा था मैं। जेकर नाम चक्रधारी। ये बात। जय हो रागी महाराज। जय हो। जय हो आय पांड़े तोरे जय। जय हो पांड़े तोरे जय हो भाई। तोर जय होवय गा, पांड़े गा तोरे भैया जय होवय गा, तोरे गा कहे ना, पांड़े गा तोरे जय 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 होवय गा। बोलने लगे जी, बारह में बारह, हाँ, बोलने लगे, बोलने लगे गा, बारह में बारह, हाँ, बोलने लगे गा। रागी महाराज। हाँ। तीनों कली बड़ा मगन हे, अभिमन्यु मगन हे। हाँ। एक दिन तीनों कली के ओखर माँ भूरी नागिन कहिथे, ये तीनों लड़की गए गए कहाँ? हाँ, पता नहीं चलत हे। ना घर ले निकला संझा, ना बिहिनिया नहीं निकला। हाँ, का करत हे? का करत हे मन तीनों, तीनों कहिच रागी। हाँ। अउ रात के समय रात देखव कहिच। हाँ। अब भूरी नागिन खिड़की ल झांक के देखिच। वाह जी। त वीर अभिमन्यु ह पलंग म बइठे रहय। हाँ, भजिया खात हे। बनाए हे त भजिया खात हे, का हे? रागी। हैं? तोला का पता हे का खात हो? त का खात ले तैं बता भाई। भाई, मोला बोलन देबे कुछु ला। हैं? अइसे लगत जना मन वीर अभिमन्यु के जगह म अपने बइठे। ठीक हे? ले ना, त अब तोर आत्मा शांति मिलिस? नहीं, त हुकारू नहीं देव का? त तोला हुकारू देल कहत हंव, धन भजिया खवायल कहत हंव। हाँ, त ले तैं खवा दे, तैं जइसे मन लगत हे, तैं खवा दे। तैं खवा डरे, तब मैं अलपचक धरे बर खवा। रागी महाराज। ओए। चल रे भाई, अभिमन्यु भजिया खात बइठे, ठीक हे? अच्छा। कोनो भजिया बनात, कोनो सोहारी, कोनो खीर। हाँ। अब सुकून मिलिस तोला? अच्छा। रागी। वो। ओतके बेर भूरी नागिन देखिच रागी, कहे, "कोन बहरूपिया यहाँ हे?" हाँ। अब मोर बेटी मन ला भुलवार के ये ले। लेग गे हे। रागी महाराज, वो भूरी नागिन ह नागिन हे। गरगर गरगर सरसर सरसर गीच रागी महाराज। वाह, वाह। मेरा मन डोले, मेरा तन डोले, मेरा दिल का गया करार रे। कौन बजाए बांसुरी? हो जावत हे। मेरा मन डोले, मेरा तन डोले, मेरा दिल का गया करार रे, कौन बजाए बांसुरिया। जावत हे भूरी नागिन ह। रागी महाराज। हाँ। अब कतेक नचवाबे ओला? हाँ, हाँ, सही बात हे, आगे वो। रागी। वो। गीत गीत। डस दे। डस दिस रागी महाराज। हाँ। ए माथा जेला डसिस ओखर रागी। हाँ। वीर अभिमन्यु तुरंत हे तेन खतम होगे। अउ गोरा बदन हे तेन काला। काला पड़ गे। तीनों कली हर देखिस पति ल मरे रागी। हाँ। माथा पीट पीट के रोवत। होगे। हे भगवान, आज तीनों बहिनी ला एक झन पति ला दे रहे। हाँ। तेनो ह खतम होगे। वाह, वाह। रागी। ओमन तीनों झन का एक झन पति ल दे रहे भगवान, तेनो ह मर गे। खतम होगे। ठीक हे रागी। हाँ, एक अच्छा। एक अच्छा ना? कहीं गड़बड़ होय का? नहीं, नहीं, नहीं। अब तीनों कली माथा पीट पीट के रोवय। रोवत हे। अब ओखर बर रथ बना डरिस। हाँ। अउ रथ बना के अभिमन्यु सुता के मरघटिया म ले गे। ले गे। अउ चिता म ओला बइठारे, सुताए हे। बइठारे हे। सुताए हे वो। गज्जी ककरो काठी म नइ गे हस का तैं? गे हे वो। त मैं हा चिता रच के ओला सुता दे कहत हंव, त तैं काबर बइठारे हे कहत हंव? भैरी ह जो आने आने सुनथस, सुता हे कहीं। कइसे झुमका? हाँ भैया। मोरे के सुने म गलती हो गइस, काबर मिही भैरी हंव एक झन। हे ना? रागी, वो। अब तीनों कली ह तेन ह घूम घूम के रोवय रागी। अच्छा। आधा रात के समय 12 बजे रहय रागी। हाँ। तब ओतके बेर नंदी बइला म बइठ के शंकर पार्वती ह आवत रहय। वाह जी वाह। काबर? आधा रात के भोलानाथ अउ पार्वती ह निकलथे। हाँ। काबर निकलथे? काबर वो? पार्वती दाई ह डर्राथे, भोलानाथ ह मोर एकदम भोला भाला हे। अच्छा। कोनो एखर भगत ह कुछ भी चीज मांगथे, सट ले दे देथे। ओकर खातिर थोड़ी वो। एक्सीडेंट के डर म रात म निकलथे ओमन, तइसे लागथे। जेखर नाम महाकाल हे, तेला एक्सीडेंट के डर हे। देखत हस कतका एक्सीडेंट होत, कइसे जी तबला भाई? रागी, जेन काल हे, तेला काल ला कोन लेगे सकही जी? आने के पाने का हो? भोलानाथ के बारे में अइसे मत बोले कर रागी। जय हो। काबर जानथस? काबर? पार्वती दाई कहिथे, ये भोला भाला, ये कुछ भी मांगथे, तेला दे देथे। हाँ। ते एको दिन कोनो भगत ह, ये नंदी बइला ल कहूँ मांग लिही। अच्छा। तहन तो हमन ठलहा हो जाबो। हाँ, पैदल यात्रा। हे ना? हाँ। अब भोलानाथ का का दिन मान एला लेगहूँ घुमाए बर, हाँ। अउ कोनो मेर के फेंसिल देखही, तहन मोर बर पाउडर ले कही। हाँ, सही बात हे वो। क्रीम ले कही। हाँ। तेखर ले आधा रात के निकालहूँ त सब फेंसी बंद। बंद हो जाए रही। त मोरे सही राख ला चुपर के इहू बइठे रही। हाँ, ये बात तो है। त भगवान भोलानाथ पार्वती माता नंदी बइला म बइठे हे। हो जी। खन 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 बइला के घुंघरू बाजे। खन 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 बइला के घुंघरू बाजे। खन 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 बइला के घुंघरू बाजे। आवाज हे। खन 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 बइला के घुंघरू बाजे। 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 रागी महाराज। बोल। संग म भोले बाबा पार्वती दाई हा नाचे। ओ हो हो, जय हो रागी। हाँ। बड़ा सुंदर आवत हे। आनंद मंगल के साथ वो। तब पार्वती कहिथे, ये भोला। हाँ। सुनत हस वो? का? कोन ए रोवत हे, का होगे ओला? ओहो। भोलानाथ कहिथे, कस वो? हाँ। तुही ल कइसे सुनात हे, मोला काबर नइ सुनाय? अच्छा। तुही भला काबर सुनात हे? का करही ओ शंकर भगवान ला जानत तो हस ना। कइसे? गंजा भंग हे, नशा चढ़े रहिथे, सुनाय नहीं कथे। अच्छा। हाँ। भोलानाथ ह गांजा पीथे? ओकर संग म नंदी बइला त लाग पीथे। का बताए? फोटो म देखेन भाई हम। कइसे झुमका भाई? फोटो बनइया का हे? झुमका? संग म पी ले भैया, त को पियत रहिथे। का? पीला भैया। पीला भैया। ए, यूट्यूब चलत हे दादा। रागी, तुमन जइसने हो, दुनों झन गुरु चेला एक ही हतो। हाँ। जस साल उधो, तस साल माधो। माधो। रागी, ओए। मान ले जा फोटो बनइया, तोर फोटो ल बना दी। हाँ। अब बंदूक धरा दिही, त तैं आतंकवादी हो जाबे का? ये फोकट कहेन का वो? त रात उही ला चढ़ाथे वो भोलेनाथ ला वो। ओला तुंहर मन बर चढ़ाथे। या। हाँ। ओखर भगत मन पीही कहिके। अच्छा। कइसे करथे? हाँ। वो पियइया हा, ओला भरे रही पोंगरी मा। पोंगरी नहीं वो, चिलम। चिलम हाँ। कथे। कोच कोच के भरही। हाँ। अउ कही, "जय भोलेनाथ।" अउ अस के खसान खांसही ना। हाँ। डोकरा मर जही का रे। ओहो। लाल बाल हो जाथे वो नरेटी जगह वो आगे। अइंठ जाथे डोकरा खांसत खांसत। हाँ। तब ओला वो अजरहा छोड़य नहीं। सही बात हे रागी? हाँ, हाँ, सही बात हे एकदम। त एखर मन बर परसाद हे रागी, वो भोला भाला नइ पियय ओला। हाँ। त भोला भाला ल कहत पार्वती दाई, कोन रोवत हे वो, देखन दे ना मोला। हाँ। भोलानाथ कहिथे, "जा जल्दी आ, कोन हे तेला देखबे।" हाँ। आधा रात के तको इहाँ रोथे भई मनखे मन। परेशान करथे। चैन से घूमे बर निकले हन तेनो ल घूमन नइ देवय हमन ला। हाँ भई। अइसे कहिके रागी भोलेनाथ ह बड़बड़ात रहय, दाई पार्वती ह तेन ह वो देखे बर गिस, त तीनों कली माथा पटक पटक के रोवत रहय। हाँ। दाई कहिथे, "कस बेटी, काबर रोवत हव वो?" त तीनों कली का कहिथे, "देखत हस दाई, हाँ। वो भोलानाथ के शरीर म हमर सुख ह नइ सहात वो।" नइ सहात हे। त कइसे? तीनों झन बहिनी ले एक ठन पति ल दे रहिस, तेनो ल लेगे भोलानाथ। हाँ जी। पार्वती कहिथे, "मोरे घर वाला ल बदनाम करत।" बदनाम करत हे। मोरे घर वाला ल बदनाम करत हे। हाँ। कथे, "रा, रा, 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 रा। ए मागी झन ढील हे ना। हाँ। मोर घर वाला बइगा हे, बइगा।" अच्छा। अब ओखर करा ले मैं दवाई लावत हँव। हाँ। त मन कहा, "जा, जा, जा, दाई, जल्दी जाव।" जल्दी जा। पार्वती दाई दौड़त आइस भोलानाथ कर। हाँ। कहिथे, "भोला।" हाँ। ए भोला। हाँ। नानमुन जरी बूटी होतिस त दे देते ओला। भुला गे वो दवाई झोला। कहाँ भुला गे भोला? कैलाश पर्वत। त जा जल्दी लेके आ। कहाँ जाही वो अभी वहाँ? काबर? माता रानी छोड़ के जाही? त का होही, वो त कहत ना तैं जा कहिके। हाँ, भुला गे लेकिन नइ जाय ना। रागी, भोलानाथ उही मेर ले टमड़िस कहीं कुछ ला। हाँ। अउ ओला दवाई मिल गे, भोलानाथ ला वो फुतकी ल धरही तेनो दवाई हे। दवाई हे। अब एला जा घोर घास के पिया देबे। भुजंगी के नाम ले देबे। रागी, बोल। पार्वती दाई धरिस जब कइसे दवाई निकाल के, वहाँ झोला ल भुला गेंव कहत रहे। हाँ। भोला, ये संसार ह हरे तोर झोला। ओहो। ठीक हे नहीं? ये एकदम सही बात। आ एमा हर प्रकार के दवाई धरे किंदरत हस भोला। झोला। अब मैं जानत हँव तोला। वाह, वाह। भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे। भोला नाचत हे जी, भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। एके हाथे मा त्रिशूल धर, एके हाथे मा त्रिशूल धर, डम डम डमरू बजावत हे। हो, हो। भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। जय हो। भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। कभू कहानी मा हवय एके झन उरान। हर कहानी मा हवय एके झन उरान। शंकर भोला कहिथे, हाँ। सुन गिरजा मैया, प्रभु कहानी मा हवय एके झन उरान। अच्छा। हर कहानी मा हवय एके झन उरान। शंकर भोला कहिथे, सुन गिरजा मोरे बात, प्रभु कहानी मा हवय वो एके झन भगवान। हर कहानी मा हवय वो एके झन भगवान। एके हाथे मा डमरू धर, एके हाथे मा डमरू धर, बइला मा चढ़ के आवथे। जय श्री राम। भोला नाचथे जी, शंकर नाचथे। हाँ, हाँ। भोला नाचथे जी, शंकर नाचथे ना। भोला नाचथे जी, शंकर नाचथे ना। भोला नाचथे जी, शंकर नाचथे ना। रागी महाराज, हाँ। पार्वती दाई हा वो तीनों कली ला जड़ी दीस अउ घोर घस के पिया दहा बेटी। अच्छा। अउ भगवान भोलेनाथ के नाम ला ले दहा। वो तीनों कली वइसने करिस, घोर घस के पिया दीस, भोलानाथ के नाम ले दीस रागी। हाँ। अभिमन्यु ह राम राम कहत वो उठ गे। उठ गे। अब तीनों कली नाचत रहय खुशी म, मगन म, पति जिंदा हो गे कहिके ना। हाँ। ओतके बेर अभिमन्यु ह जतका मंतर उकर करा सीखे रहय ना। वाह, वाह। रोज के वो मन मंतर ला सीखय, रोज रहि रहि के। हाँ। तीनों कली ल माछी बनाइस अउ अपन खीसा म धर ले। अउ पताल लोक ले भागत निकलत हे रागी। वाह, वाह। काबर ये दरी भूरी नागिन आही, ये दरी मरहा त कोन मोला जियाही? हाँ। अब घेरे घेरे थोले भोलानाथ ह आही ये जगह रागी म। नइ आवय। भागी तीनों।